Records, Hastura. सासाराम बिहारी घूमिए के आइलू देखुन के लइकन में मारी करवैलू जहर बाड़ की लहर हो। सासाराम बिहारी घूमिए के आइलू देखुन के लइकन में मारी करवैलू पीछे मुहनिया पड़ले बा चिकन सामान के चटल बा औरंगाबाद जिला धके धसल बा चढ़ल जवानी के चखल बा औरंगाबाद जिला धके धसल बा कौन हरे लौकता ढोढ़ी जाने तो पे के कहे बारून के लही कन फेरा में रहे चढ़ल जवानी में कल तू प्यारे हो आवो ये गोरिया देखुन बाजारे हो बाजारे देखुन बाजारे हो। लौकता ढोढ़ी जाने तो पे के कहे बारून के लही कन फेरा में रहे चढ़ल जवानी में कहल तू प्यारे हो आवो ये गोरिया देखुन बाजारे हो। दिनों गहरी तोरा के जा चले बा चिकन सामान के चखले बा औरंगाबाद जिला धके धसले बा चढ़ल जवानी के चखले बा औरंगाबाद जिला धके धसले बा। ओठ के लाली बोला कैसे पोछाइल पूरा बिहार बा यही पलो भाईल आ हथियारा में तुहरे बचरचा देखुन के लइका लेके घूमता परचा ओठ के लाली बोला कैसे पोछाइल पूरा बिहार बा यही पलो भाईल आ हथियारा में तुहरे बचरचा देखुन के लइका लेके घूमता पर छके अरुण नतीश के सटले बा चिकन सामान के चखले बा औरंगाबाद जिला धके धसले बा चढ़ल जवानी के चखले बा औरंगाबाद जिला धके धसले बा गर्दा उड़ा देम गर्दा।